मया कर ले वो, प्यार कर ले मोर संग टूरी मया कर ले वो। चेतन टंडन मोरे नाव हे, बेमेतरा के तीर मा डूड़ा मोर गाँव हे, बेमेतरा के तीर मा डूड़ा मोर गाँव हे। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमारे साथ में है भैया, जो आप मन के नाम? मोर नाम चेतन टंडन हे भैया, मैं ग्राम डूड़ा रहथंव अउ जिला मोर बेमेतरा पड़थे। अच्छा, पढ़ाई लिखाई कहाँ तक करे भैया आप मन? मोर ग्रेजुएट बीए फाइनल हो भैया। अच्छा, एक आध गाना अउ आप मन के जो हवय भैया, सुनाओ। हाँ, बहुत सारा हे। सुनाओ भैया थोड़ा। कर ले न मया सतनामिया वो, कर ले न मया सतनामिया, गुरु घासीदास बाबा के पुजारिया, गुरु घासीदास बाबा के पुजारिया, छत्तीसगढ़ के दबंग सतनामिया वो, छत्तीसगढ़ के दबंग सतनामिया। बहुत सुग्घर, अच्छा लगिस भैया आप मन के गाना ह। तो आप मन ये शुरू से गात हो, कब से गात हो भैया? मैं ह 7वीं 8वीं पढ़त हव तब से गावत हव भैया, मतलब मैं ह 14 साल के रहे हव तब से गाना गीत के रचना करत हव। फर्स्ट एल्बम ये 2015 से होइस हे। तो आप मन मंच वंच में भी गाना गात हो भैया? हाँ जी, गात हव भैया। तो मंच में आप मन ला कोई मंच में सम्मान मिले? सम्मान तो अभी नहीं मिले भैया। हाँ। ठीक है भैया। तो कतेक पढ़ाई लिखाई? 7वीं 8वीं पढ़त हव तब से गीत के रचना करत हव अउ वहाँ से मतलब गा के ही प्रयास करें, जैसे स्कूल उस्कूल लाइन में चलते रहिस हे बचपना से, मतलब गाना उना ह, अभी इंटरेस्ट बढ़िस हे। हमारे भैया? मोर परिवार में हे, मोर माँ हे, मोर पिताजी हे अउ दो बच्चे हे। अच्छा, ठीक। गुरु कौन है भैया? गुरु तो ऐसे कोई नहीं है, लेकिन अब दूसरा जैसे देख देख के कलाकार मन ला, अउ वही मन गुरु कहे जा सकत, ओकरे मन के मतलब एहल देखे हन, मतलब गीत संगीत ला, तो अच्छा लगिस हे, तो वही मन गुरु के, जैसे गोफेलाल हे, गोरेलाल बर्मन हे, दिलीप लहरिया हे, हमारे जमाना को कलाकार हे, सीमा कौशिक हे, ठीक। भगवती टंडेश्वरी हे, सबे मन ला देख के शिक्षा उहें से मिलिस भैया मोला। ठीक भैया, बहुत अच्छा सा, अतना साल ला गाना गाए हा, तो आप मन ला कुछ कठिनाई परेशानी होइस होही? हाँ, बहुत होथे भैया, कठिनाई बहुत होथे। सबसे ज़्यादा पैसा के दिक्कत होथे, रिकॉर्डिंग करवाए बर पैसा के दिक्कत होथे। हाँ। तो आप मन ह अभी जो नवयुवक मन गाना गावत हे, स्टार्ट करत हे, ओकर बारे में कुछ प्रेरणा देना चाहत हो? भैया मन ला लगातार मतलब जारी रखना चाहिए, मतलब अपन गीत संगीत में जैसे बनाए नया नया कलाकार भैया मन ह, आजकल तो गाँव गाँव में कलाकार हे, अउ भैया मन ला मोर निवेदन हे मतलब कि संघर्ष करना चाहिए। जैसे कोई गीत लिखे हे, संगीत लिखे, जैसे संघर्ष तो हमू करत हन गीत के, ओसने टाइप को छोड़ना नहीं चाहिए, हमन ला संघर्ष रिकॉर्डिंग करवाना चाहिए, अपन प्रचार प्रसार करना चाहिए। भैया, आप मन गीत के अलावा अउ काम बूता कुछ करथव? गीत के करथव, मतलब खेती किसानी, अउ ओकर बाद हे पुट्टी उट्टी के ठेका लेथव, because season उजन हे। अभी आप मन से सरकार से कुछ मांग हवय, कुछ का मांग? हाँ, मांग हे भैया, का हे, छोटे छोटे कलाकार हे चाहे बड़े कलाकार हे, सब कलाकार ला मंच प्रदान करना चाहिए अउ अच्छा गावत हे, ओला अपन सम्मान करना चाहिए। ठीक है, के गाना सुना दो भैया। हाँ, अभी मोर आने वाला एल्बम के मैं गीत सुनावत हूँ, जो रिकॉर्डिंग हो चुके हैं। झन दे न मोला गारी टूरी, ए धर के तोला हला दूँ वो, हला दूँ वो। सतनामी सगा आंव, सतनामी टूरा आंव, मजा तोर बता दूँ वो। सतनामी सगा आंव, सतनामी टूरा आंव, मजा तोर बता दूँ वो। झन ककरो मेर करवाबे, तैं हा मोरेच मेर करवाबे। झन ककरो मेर करवाबे, तैं हा मोरेच मेर करवाबे वो। तोला मिलही फुरसत मा छुट्टी वो, तोरे घर ला करा लेबे पुट्टी। तोला मिलही फुरसत मा छुट्टी वो, तोरे घर ला करा लेबे पुट्टी। अब्बड़ सुग्घर लगिस भैया आप मन के गाना। यूट्यूब में जो भी आप मन के गाना डले भैया, ओला खुद लिखे हव कि कोई डाले, मतलब लिखे हे? नहीं भैया, मैं स्वयं के रचना करता हूँ, स्वयं के गाता हूँ। हाँ, मोर खुद के यूट्यूब चैनल है। अभी मैं एक गाना गावत हूँ, दीपावली सीजन के नाम से। हाँ। दीपावली तिहार म वो, ए फटाका तिहार म वो, दीपावली तिहार म वो, ए फटाका तिहार म वो, तोला दुहूँ मया के चिन्हा, तोला दुहूँ मया के चिन्हा। तोला देखे बर रे दीवानी, तोला देखे बर रे दीवानी, घूमथंव संझा बिहनिया। दीपावली तिहार म वो, ए फटाका तिहार म वो, तोला दुहूँ मया के चिन्हा, तोला दुहूँ मया के चिन्हा। ठीक भैया, बहुत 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 सुघर लगिस, एकदम बहुत बढ़िया। आने वाला समय में अउ आप मन के कई ठन गीत आने वाला है? अभी मोर दिसंबर सीजन में अभी बहुत सारा गीत आही भैया, कम से कम लगभग लगभग नहीं 10-15 गीत तो आ ही जाही। काबर पाँच छह गीत मोर भैया, एक ठो एकदम बहुत एकदम सुघर वाला गीत सुना दो। जी भैया, जरूर। जिस लड़की को चाहा बेवफा हो गया, जिस लड़की को चाहा बेवफा हो गया, मेरे दिल को जो इतना जख्म कर गया। भैया के गाना ला आप मन देखव अउ चैनल ला सब्सक्राइब करव। संग म हमरो मोर संगवारी चैनल हे, ओला सब्सक्राइब करव। मैं चेतन टंडन, सीजी सिंगर, और मोर यूट्यूब चैनल चेतन टंडन म्यूजिक, और मोर भैया मन ह इंटरव्यू ले बर आए बिलासपुर से, ओकर यूट्यूब चैनल है मोर संगवारी। यूट्यूब चैनल ला जरूर लाइक सब्सक्राइब करहू और शेयर करहू अधिक अधिक से लोग तक, और मया दुलार बनाए रखो भैया, और गीत मा सपोर्ट करहू। कार्यक्रम भी, मतलब कार्यक्रम भी देथंव मैं ह, कार्यक्रम के लिए संपर्क भी करहू। और मोर मोबाइल नंबर है 7770803047।